शीतला महामाया की जय। अष्टंगी दुर्गे भवानी की जय। परम पूज्य गुरुदेव महाराज की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। यज्ञकर्ताओं की जय। वीणा पुस्तक धारिणीं पूर्वहु मन की आस। मम रसना पे आन के माँ कीजै सदा निवास। नहीं सेवा नहीं बाहुबल, नहीं सेवा नहीं बाहुबल, नहीं दीन्हों कछु दान। मैं नर महाअधम हौं, मोर लज्जा राखहु राज। नमो गुरु हे गणपति, नमो गुरु हे गणपति, नमो कवीस कपीस। सब संतों के चरण कमल में नवा रहा हूँ शीश। सुजन समाज सकल गुण खानी, करहु प्रणाम सप्रेम सुबानी। सियावर रामचंद्र की जय, सरस्वती मैया की जय। वेद वीणा धारी बंदत हौं तोला वो, संकट दुखहारी सुमिरत हौं तोला वो। वेद वीणा धारी बंदत हौं तोला वो। संकट दुखहारी सुमिरत हौं तोला वो। मैना दुलारी दुलारा मोला वो। मैना दुलारी दुलारा मोला वो। हे त्रिशूलधारी पधारो भोला हो। हे त्रिशूलधारी पधारो भोला हो। गुरु द्रोणाचारी उबारा मोला हो। वेद वीणाधारी बंदत हौं तोला वो। संकट दुखहारी सुमरत हौं तोला वो। सीता झन तोर रहय मुहरी तावो, सब दिन गावों तोरे गुणगान राम। हे माता सीता झन तोर रहय मुहरी तावो, सब दिन गावों तोरे गुणगान ला। हे दीनानाथ ले ले साथ ए अनाथ ला, आके मढ़ा दे मुड़ मा हाथ ला। हे दीनानाथ ले ले साथ ए अनाथ ला, आके मढ़ा दे मुड़ मा हाथ ला। गवैया बजैया संग कहैया हौं कमजोर। गवैया बजैया संग कहैया हौं कमजोर। नाम बड़े दर्शन छोटे, सोर हवय थोर थोर। नाम बड़े दर्शन छोटे, सोर हवय बड़ जोर। टूटी फूटी भाखा म करथौं जोर तोर। वेद बीना धारी बंदत हौं तोला वो। संकट दुख हारी सुमरत हौं तोला वो। पहिली कस नइ तो रहिगे भजन भक्ति भाव, देवता मढ़ा दव नेत घात ला। पहिली कस नइ तो रहिगे भजन भक्ति भाव, देवता मढ़ा दव नेत घात ला। सुरता करथौं नवधा के नौ दिन नौ रात ला, बइहा लेगे तइहा के बात ला। सुरता करथौं नवधा के नौ दिन नौ रात ला, बइहा लेगे तइहा के बात ला। वाल्मीकि तुलसी ला सुमिरत हौं मैं कर जोर। वाल्मीकि तुलसी ला सुमरत हौं मैं कर जोर। वीर बजरंगी दौड़त हौं बल मा तोर। वीर बजरंगी दौड़त हौं बल मा तोर। आसन मा आवव बिराजव ओरी ओ। वेद बीना धारी बंदत हौं तोला ओ। संकट दुख हारी सुमरत हौं तोला ओ। मैना दुलारी दुलारा मोला वो। मैना दुलारी दुलारा मोला वो। गुरु द्रोणाचारी उबारा मोला वो। वेद बीना धारी बंदत हौं तोला वो। संकट दुख हारी सुमरत हौं तोला वो। वेद बीना धारी बंदत हौं तोला वो। संकट दुख हारी सुमरत हौं तोला वो। सियावर रामचंद्र की जय। रामचरित मानस के परम श्रद्धेय उपस्थित संतजन, धरम धाम पावन ग्राम लालपुर के जतका छोटे बड़े लइका सियान परजन पुरजन पुरवासी, संगे संग समस्त पटेल परिवार, अउ हमर परम आदरणीय बड़े भैया प्रेम पटेल के घर के उद्घाटन के कार्यक्रम में आज के रामचरित मानस के आयोजन, जेन म हमर लाला भैया के द्वारा हमन ला सादर नेवता मिलिस। तो आप सब झन ला, समस्त पटेम परिवार, हमर लाला भैया अउ जतका झन भगवान के कथा ल बइठ के सुनत बइठे हव, सुनत गुनत बइठे हव, आप सब झन के श्री चरण कमल म श्री राम किंकर मानस परिवार के सबो संगवारी मन के तरफ ले सादर सादर प्रणाम हे, स्वीकार करहू। अउ रामायण ह उही रहिथे, अउ रामायण के स्वरूप ह बदल गे, है ना? कतेक कन बदल गे हे? ठीक हे, बदले हे त कतेक कन बदले हे? का हे अभी रथिया रथिया जगई? ठीक हे, अब आलू भांटा खवई, अब भुइयां के सुतई, सुरसुर सुरसुर हवा चलथे नहीं। हाँ, कान म पोनी डार के सुतथे हमर जामवंत ह। सियावर रामचंद्र की जय। अगा, नाक कान एक मई। तो वो अभी गाना म गावत रहे, सुनत रहे ह। पहिली कस तो नइ तो रहि गे भजन भक्ति भाव म, है ना? भजन घलो बदल गे हे अउ संगे संग म भोजन ह घलो बदल गे हे। सियावर रामचंद्र की जय। सूर्य न बदला, चांद न बदला, न बदला आसमान, और कितना बदल गया इंसान। और देख तेरी दुनिया की हालत क्या हो गई भगवान। सियावर रामचंद्र की जय। घर ले रामायण सुने ल जात हन, अइसे कि कहिथे भले, लेकिन सुनथे कहाँ? हैं? हाँ, ठीक हे। भजिया खाए जात हंव, अइसे कि कहिथे समोसा पागे। हाँ, उही चेत लगा के सुनत रहिबे तैं ह। भजिया खाए जाहूं कि आइस त समोसा पागे। ठीक हे, नाचा देखइया जवइया रामायण म आगे त बोल कहाँ मजा आही? अब रामायण म डांसर कतका जुहर निकलही? ठीक हे, वो देखत हे त उहां तो बाजा वसने नाचा कस बाजत रहिस जी, बाजा बजना बढ़िया लगत रहिस, अब तब जोक्कड़ निकल गे। ठीक हे, कभू कभू कोनो मेर धोती पहिनत रहेन कटगी म हमन ह। त तुंहर टोली कतका जुहर हे भइया कहत रहिस हे। त तुंहर गवइया बजइया मन कहाँ हे, तुमन नाचहू तइसे कहत रहिस हे। सियावर रामचंद्र की जय। है ना? तो बहुत सोचे के बात हे। ले ना, तोला रहन दे ना। नहीं तो तोला रहन दे ना, तोला बंद करवा हे। हाँ, अइसने कहि दे, माइक ला रख देते हैं। तोला मैं भर सुनत हंव बिल्कुल। तो समय के हिसाब से सब परिवर्तन होवत रहिथे, है ना? अरण्य कांड के प्रसंग खोले हे। जयंता तीन लोक 14 भुवन म किंदरे हे। ये प्रसंग ह हमन ला शिक्षा देथे कि अपन लोग लइका ल कइसे राखना हे। सियावर रामचंद्र की जय। ठीक हे, आदमी ह नानचुन ले लइका ल, शहर पहाड़ के बात बतावत हंव, नानचुन ले ते शीशी धराए हे, है ना, प्लास्टिक के डब्बा म। ठीक हे, त वो बड़े बाढ़ के शीशी, नानचुन के डब्बा धराए, ते शीशी नइ धरही, काय धरही हो? संस्कार हमर ऊपर हे। इंद्र के बेटा जयंत हे, जाने गा, नानपन ले हमन संस्कार ले बिगाड़ लेथन, जब बड़े होथे ना, वो लइका बिगड़थे नहीं, त हमर काय गलती हे, अइसे कहिथे। नहीं, गलती तोरे हे, काबर ते संस्कार नइ दे हस ना, तेकर सेती वो लइका संस्कारी। ठीक हे गा? हाँ, अर्थात जीवन म संस्कार जरूरी हे। रामचरित मानस सुनत हस, कभू कभू अइसे लगथे, नाम तो रामायण के होथे, है ना? अउ गाना बजना देखबे ना, त अच्छा मोला नइ जंचे, अइसे लगथे कि रामायण ल पाँव पर के ओला हटा दे रे भाई। दमांद ल सब चीज ल सौंपे हस तैं ह। ठीक हे, त सियानी दमांदे के ऊपर होना चाहिए ना। अब परोसी सियानी दे दे तैं ह। ठीक हे, त तोर दमांद तोर घर म रही, नइ रहे वो। ठीक हे, अउ रही ना त सूत सूत के रहि जही। अउ 12 बजे रात कन बेटी ल धर के घर रेंग दिही। सियावर रामचंद्र की जय। मैं ये कहिथंव, एला मढ़ाए त कम से कम एक आध कनी के एखरो महत्व होना चाहिए, अइसे कहिथंव गा। है ना? त तइहा के बात ल बइहा ले गे, अब तो नवा जमाना हे। जमाना हे। अउ किसम किसम के ओनहा कपड़ा, किसम किसम के खाना हे। साग उहीच रहिथे सियान, ओला बना खा ले चाही, बिगाड़ के खा ले। नहीं तो इंद्रासन के बेटा ह कौआ बनतिस गा, हैं? तीन लोक 14 भुवन म किंदरे हे। एको झन कोनो बइठ नहीं किहिस। सियान मन कहे हे, अइसे जगह म बइठ बाबू, जेन में तोला कोनो उठ झन कहे सकय, है ना? अउ ते किंदरत हस, अउ कोनो तोला बइठेच नहीं कहत हे, त उहू का काम के, है ना? अइसे मैं कहिथंव भाई, ये तो लिखाय हे रामायण म। काउन वो, काउन बैठन कहा न होई। काउन होई, काउन बैठन कहा न कोई। राखि सकई राम कर जोई। राखि को सकई न राम कर जोई। मात पितृ पति मन समाना, मात मृत्यु पितु समन समाना। सुधा होय वृष सुन हरि जाना, सुधा होय वृष सुन हरि जाना। श्याम रामचंद्र की जय। तो रामायण सुनत हन ना, त ओकर प्रभाव पड़ना चाहिए, अइसे कि कहिथंव गा। अब बने हमन ला भगवान मनखे बनाए हे, ठीक हे, अब मैं कौआ बनहूं तेन फबही, अब हव किथत हे। सियावर रामचंद्र की जय। हाँ, ओकरे तो चुप सुन खात गा मन। नहीं फबे गा, मनखे मनखे बने रहिथे ना, त फबथे। जाने गा, आज आदमी अपने लइका ल गधा कहिथे, त तोरे लइका हे वो, त वो गधा हे, त वो छोटे गधा हे, त तैं कोन हस? ददा गा, त ददा बड़े गधा नहीं होबे गा? हाँ, त अपने लइका ल नहीं लागे, नहीं लागे, हूँ करुहा नहीं लागे, नहीं लागे, हूँ करुहा नहीं लागे गा। सियावर रामचंद्र की जय। जय। हाँ, नहीं लागे, नहीं लागे, हूँ करुहा, चुपचाप सुनत रहा तुमन ह। हाँ, जतका जुहा ले मन लगत ना, राम नाम की लूट है, लूट सके तो लूट। लूट। अब नहीं लूट सकत त खटिया ल जसा ले, कलेचुप सूत। सियावर रामचंद्र की जय। हाँ, एमा भीड़ भड़क्का करे के जरूरत नहीं है। हम तो खुदे चाहत हन जतका जल्दी खाली होवय, आरती होवय, घर कोती जावन। काल फेर रामायण हे। सियावर रामचंद्र की जय। माने मनखे ह मनखे असन रहिथे त फबथे। बाबू पीला बाबू पीला कस म फबथे, अउ नोनी पीला मन ह नोनी पीला के ओनहा म फबथे। सही धन गलत हे? अब बाबू पीला ह, ए दे मेछा तर्रा तर्रा मेछा हे, अब मुड़ी ल ढांक के कहूँ, फबही गा। ठीक हे, त उही ल मैं कहिथंव गा, जयंता हे, जेन ह इंद्र के बेटा हे। अब इंद्र कोन हे तेन ल जानत हव, अम्मर हे इंद्र ह, देवता मन के राजा हे गा। अउ देवता मन के बेटा होके वो कौआ बन के अइसे अइसे, ले तो बता। अउ कतका नीच करम करिस ओहा। माता जानकी, जाने गा? जनक सुता जग जगत जानकी, अतिशय प्रिय करुणा निधान की। अतका बड़ अलहन करे हे। तुलसीदास जी महाराज किहिस, अगर भगवान राम ओकर प्राण ल ले देतिस, ठीक हे, आदमी जतका बड़ मखना के लोआ ल चोरा देबे ना, कहूँ तरही खाना, करही थाना में कहूँ बात चल दी त अंदर कर देथे। काबर भाई, चोरी ह बड़े के मतलब थोरे गा। खीरा चोर, जोंधरी चोर, धीरे धीरे सेन फोर। सेन फोर। धारा तो ओतके लगना हे सियान। मखना चोरा, ठीक हे, चाहे ककरो चखना चोरा। सियावर रामचंद्र की जय। सही धन गलत हे? हाँ, हमर गांव म वो डिस्पोजल कतेक मिलथे? 2.5 रुपया, 2.5 रुपया मिलथे, 2 रुपया। अउ डिस्पोजल कहूँ लेवत कोनो ल पा जाथे ना, 5001 रुपया डांड़थे। अब तें आज तुलना करके देख ले, है ना, 2.5 रुपया के डिस्पोजल के बदला कतका ओला चुकाए ल पड़थे तेन ला। त मतलब का चोरावत हे तेखर से मतलब नहीं हे, चोरी के जेन धारा हे, है ना। तो कभू-कभू उही सियान मन कहे हे गा, दाई ददा के अंश ले शरीर के निर्माण होथे ना, त जइसने ददा खून रहिथे, दाई खून रहिथे, ओसने ओ लइका खून ह घलो रहिथे। त संस्कार कोन मेर ले होथे? त दाई ददा मेर ले होथे। लेकिन संस्कार बदल गे भई, हमन रामायण सुनथन त सुरथन त धरथन कहाँ, अउ धरथन एकाक कनी त फेर चलथन कहाँ। ठीक हे, नवा बहू आए हे, ठीक हे, लइका ल पाए दुवारी म खड़े, मारे लपेटा, बबा नहकत त ओला गारी दे दे किथे। ए अपन गांव के बात बतावत हंव मैं। अब तें बता, बड़े बाढ़ के वो लइका पांव परे सीखही धन गारी दे सीखही? चोरी करे बर दाई सिखोथे, जाने सियान होवा, अउ झूठ बोले बर ददा, अउ बीड़ी पिये ल कोन सिखोथे? बबा। बोलते तुम खुदे जान डरे। सियावर रामचंद्र की जय। एक झन सियान ह मोला कहय, भोजनालय में तो कइसे टाइप सिखोवत होही? मैं कहेंव, कइसे सिखोथे? एकदम साधारण बात। 2 बजत ले टीवी देखे, त जेन 2 बजत ले टीवी देखही तेन ह गरवा ढिलाथे ततका जोर ओकर नींद खुलही सियान? कदापि नहीं खुलय, उठबे नहीं करे वो। अब चूल्हा लीपना हे, त कहाँ गोबर पाही वो? ठीक हे। नोनी ल कहय, जा न बेटी गोबर लाबे, त गरवा ढिला गे दाई। त एक झन माता राम ह लतियाय रहय ना, त वो उही ला कहय। अच्छा, हमर छत्तीसगढ़ म कहूँ कोनो लतिया दे गोबर ला, त वो इंटरनेशनल सील ए, बोलते हैं, कहाँ छुए सकबे गा? अच्छा, अब वो ओला तें लाबे त वो चोरी आय धन नो हे। ठीक हे, कभू-कभू कोनो-कोनो माता राम मन ला देखबे, अपन खेत म एक मुठा धनिया ल नी छींचे सकय, धनिया उनिया नी लाते रहे मनीराम अइसे, त हमर खेत म नइ हे दाई। त वही तोर कका मन म के ले, त चोरी नो हे होगा। त वो चले दिन, है ना, गोबर बीनत बीनत तिवरा भाजी सरेरती चले हो, परे आदत हे। ओली म गा। हाँ, ओलियाय तक रहा हे। ये चोरी हे भइया, है ना? उही लावत आवत अभी हमन जामवंत करा गोठियावत रहेन, पर के धन ह कतको कन हे, त पर धन धूरी समान, है ना? माने पर के जेन धन हे, तेन ह धुर्रा के समान हे। ये संस्कार काखर म होना चाही? त तोर म होना चाही, तब वो संस्कार ह ओखर म परही। त चोरी करे बर दाई मन सिखोथे, झूठ बोले बर ददा, ए दे रामायण ले आए। ठीक हे, लइका मन खेलत हे, सुतनिधा ददा सुतत सुतत कहि दिस, मैं थोकन सुतत हंव जी, कोनो आही ना त नइ हे कहि देबे। एके ठन सिखोइस ददा। ठीक हे, शोरूम वाला मन आ गे, जाने गा। युवराज मन पहुंच गे, ओतके जो हे, कहाँ हे जी तोर बाबू हा? ओत नइ हे। अब ओखर ददा काय कहे रहिस हे, कोनो आही त नइ हे कहि देबे, मैं सुतत हंव। ठीक हे, ओ अब युवराज मन आइस ना, त उमन दू ठन पूछ दिस, कहाँ हे जी तोर बाबू हा? ओत नइ हे। त कहाँ गे जी? त सुते हे कहि दिस, त ले त बता अब तें। सियावर रामचंद्र की, नइ पकड़ा गे जी गा। अपन ह सुतत हंव, नइ हे कहि देबे त लबारी आय धन नो हे, सौंहत लबारी मारत हो। बबा मन बीड़ी पिये ल कइसे सिखोथे? अपन मन तो बिना उधम बइठे रही। लइका करा वो बीड़ी सिप जाके लाबे कहिथे, लइका मन के देरी बीड़ी सिपच ही नइ सिपचय। अरे लुआठी ल मंगा ले, माचिस ल मंगा ले, ठीक हे, लाइटर ल मंगा ले, त नहीं, जा बीड़ी सिपचा के लाबे। दू पइत गिस, तीन पइत गिस, एक पइत तो नहीं, असकिटिया गे, आधा आधा बीच में आवय त लुक छोड़ दे, तीसरिया पइत में जियां के आवत रहे, फेर लुक छोड़ी। लइका कहिथे, त फेर बुझावत बबा, बीड़ी हे, पियत पियत आने रे। बीड़ी ह बुझाय कस करत हे, त एक फूंक अइसे मारबे ना, एक चुहका, वो जी जथे वो। अब वो लइका के ओसने आदत पर गे, है ना? छोटे छोटे बात बतावत हंव। अब बबा के ठूठी बीड़ी खोजत ना, बबा मन बइठे रहय, त बबा खुद कंजूसी में चलत गा, ठूठी बीड़ी त कान म। कति रहिथे बीड़ी ह? हैं? तुलसीदास जी महाराज कहे हे, भगवान के कथा नइ सुनय, तेकर कान ह सांप के डेरा ए। जाने सियान हो, भगवान के कथा जेन नइ सुनय, तेकर कान ह सांप के डेरा ए। अउ चलती डहर मैं देखेंव, त बबा मन के बीड़ी धरे के पठेरा ए। सियावर रामचंद्र की जय। है ना? त उही ल मैं कहिथंव गा, चोरी करे बर दाई सिखोइस, है ना? झूठ बोले बर ददा सिखोइस, चोरी करे बर दाई। दाई। जाने गा? झूठ बोले बर ददा सिखो दिस, चोरी करे बर दाई। दाई। अउ बीड़ी पिये ल कहूं बबा सिखोइस, त फेर का पूछना हे? भाई। सियावर रामचंद्र की जय। आज संस्कार बढ़िया रहितिस, है ना? तो जयंता जेन हे, तेन ह आज एक कौआ के रूप म नइ आय रहितिस सियान, हैं? तीन लोक 14 भुवन म किंदरे हे। तुलसीदास जी महाराज मन कहे हे, माँ बाप के जेन अंश हे ना, वो माँ बाप के अंश ह वो लइका ऊपर आथे। काबर? माँ के अंश ले माँ के मांस के निर्माण होथे, अउ पिता के अंश ले बाप के निर्माण होथे। माने हाड़ा जेन हे, तेन ह पिता के अंश, अउ मांस जेन ह माँ के अंश ले होथे। तुलसीदास जी महाराज कहे हे, अउ ईश्वर के अंश ले, तो ईश्वर के अंश ले जीव हरे। ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुख राशि। हो गे? के ठन होइस गा? ए मांस जेन हे, तेन ह माता के द्वारा ओखर अंश ले, हाड़ा हे, हाड़ा काकर अंश हे? पिता के। ठीक हे। अउ बारी म गाड़ा खड़े, तेन काखर हे? अउ पुरखौती हो, सियावर रामचंद्र की जय। ठीक हे। अउ दे, गुरु के उधारी के रूप म गुण हावय। माता सरस्वती हे, सरस्वती ने सुर दिया, उहू उधारी हे। ये कपड़ा सिलवाय ने दे, कपड़ा के पैसा देवा गे हे त ठीक हे, लेकिन एकर सिलौनी आज ले नइ देवाय हे, कपड़ा चिराय के लइक हो गे। सियावर रामचंद्र की जय। कतका कन उधारी हे? माँ के उधारी बाँचेच हे, है ना? अउ बाप के उधारी ह बाँचेच हे, टेलर दुकान म उधारी बाँचेच हे। आज तो पान ठेला म घलो उधारी नइ मिलय सियान। परोसी के दुकान म कहूँ पान खाबे ना, अउ सुपारी अउ चूना कहूँ ए दुकान म मांगबे त नइ देवय। सियावर रामचंद्र की जय। लेकिन का करबे, आदमी मन दिमाग वाला हे ना, हैं? कतेक दिमाग लगाथे। चार झन सगा ल धर लिस, 400 रुपया पहिली के उधारी माढ़े हे ओकर करा। चार झन सगा ल धरिस, ठीक हे, अउ चार ठन पान बनवा लिस, अउ मुंह म ना दबा लेथे नहीं, दे गलफूल म, तेखर बाद कहिथे, "लिख दे, मैं आय।" त ले बता, वो लिखही नहीं त का करही? सियावर रामचंद्र की। पान ल देख के थोरे कही गा। सब उधारी भइया। तेकर सेती तुंहरे असन सियान मन कहे, सादर प्रणाम करथंव मैं ह। का कहे हे? करबे जन उधारी गा मितान, करबे जन उधारी गा मितान, सइता बांटा मा कौरा कौरा बांट लेबो रे, सइता बांटा मा कौरा कौरा बांट लेबो रे। करबे जन उधारी गा मितान, करबे जन उधारी गा मितान, सइता बांटा मा कौरा कौरा बांट लेबो रे, सइता बांटा मा कौरा कौरा बांट लेबो रे। करबे जन उधारी गा मितान, करबे जन उधारी गा मितान, सइता बांटा मा दाई ददा मन जनम दे हे, करम ला भगवान। करम ला भगवान, करम ला भगवान। तेकर ऊपर माढ़े हे करजा गुरु के दिए ज्ञान। गुरु के दिए ज्ञान, गुरु के दिए ज्ञान। दाई ददा मन जनम दे हे, करम ला भगवान। करम ला भगवान, करम ला भगवान। तेकर ऊपर माढ़े करजा गुरु के दिए ज्ञान। गुरु के दिए ज्ञान, गुरु के दिए ज्ञान। कपड़ा ओनहा के करजा, घर के नगद हे खर्चा। कपड़ा ओनहा के करजा, घर के नगद हे खर्चा। दू सौदा के बेरा मन ला बांध लेवो रे। सइत बांटा मा कौंरा कौंरा बांट लेबो रे। सइत बांटा मा कौंरा कौंरा बांट लेबो रे। करबे झन उधारी गा मितान, करबे झन उधारी गा मितान। सइत बांटा मा कौंरा कौंरा बांट लेबो रे। सइत बांटा मा कौंरा कौंरा बांट लेबो रे। हो, हाथी कस मन ला बना के चल डगर मा। बना के चल डगर मा, बना के चल डगर मा। हाथी कस मन ला बना के चल डगर मा। बना के चल डगर मा, बना के चल डगर मा। जुझबे झन भेड़िया दसान कस भंवर मा। दसान कस भंवर मा, दसान कस भंवर मा। चलबे झन चलनी कस। बनबे झन सौकनी कस। चलबे झन चलनी कस। बनबे झन सौकनी कस। सुपा सरिक गोटी माटी छान लेबो रे। सइत बांटा मा कौंरा कौंरा बांट लेबो रे। सइत बांटा मा कौंरा कौंरा बांट लेबो रे। करबे झन उधारी गा मितान, करबे झन उधारी गा मितान। सइत बांटा मा कौंरा कौंरा बांट लेबो रे। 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 सियावर रामचंद्र की जय। कुछ संपन्न मिनट हे, आप हव परम आदरणीय रामप्रकाश यदु, तिजमत यदु, नव्या कुमारी, रामबती यदु, आपके तरफ से सादर 20 रुपये के संप्रेम भेंट, और बालाराम निषाद, मोहनमती, आपके तरफ से सादर 15 रुपये के संप्रेम भेंट, और संप्रेम भेंट के कड़ी में शिव प्रसाद निषाद, आपके तरफ से 50 रुपया, और आप हव परम आदरणीय भैया लाला राम रजक, सुशील बाई रजक, आदित्य कुमार, तनिषा, आप सबके तरफ ले सादर 50 रुपये के संप्रेम भेंट प्रेषित करे हव। सादर साधुवाद, सादर प्रणाम एक बार स्वीकार करहू। सम्मान में ताली होना चाहिए। सियावर रामचंद्र की जय। तो सियान मन कहय गा, जेन ला उधारी करबे न बाबू, तेखर ले दतका कनेत गा, एक कौंरा कहूँ हावय ना भात ह, त उही ल पसिया म बोर के खा ले। फेर उधारी झन कर। आज के लइका मन कहिथे गा, जेखर करजा हे, तेखरे दर्जा हे। सियावर रामचंद्र की जय। सब बदल गे हे गा। जइसे माँ के अंश ले मांस के निर्माण होथे अउ पिता के अंश ले हाड़ा के, तो माँ के अंश के रूप म का रहिथे लाला भैया? ओ, माई चुटई गा, माई चुटई रहिथे धन नइ रहय? हाँ, वो दे। हाँ, तोर तो बने, एकदम बने दिखत हे। ठीक हे, ये माँ के अंश के, है ना, उही माँ के चिन्ह हे। अउ पिता के चिन्ह म कोन रहिथे? मेछा। ठीक हे, माने मूंछ हे तो बहुत कुछ, अउ मूंछ नहीं तो कुछ। ठीक हे, अउ लीला उल्ला करथे तेन मन ल मुड़वाए लग जाथे, अलग बात हे। लेकिन आज लइका मन शौक से मुड़वाथे गा। बिन कारण के मेछा मुड़वाए, मूड़ मुड़ा मुंडा हो गे। जाने गा, बिन कारण के मेछा मुड़वाए, मूड़ मुड़ा मुंडा हो गे। अउ जिही लइका सिधवा जाने तिही गांव के गुंडा हो गे। सियावर रामचंद्र की जय। मनखे के चरित्र ह ना, ओखर माथा म नइ लिखाय रहय भइया, अउ करम म दिखथे। कोनो सोचे रही, तुमन सोचे रहे का जयंता अइसने कहूँ कौआ बन जही कहिके? लेकिन का करबे भइया, है ना? तीन लोक 14 भुवन म किंदरिस गा। ये बात ला आदमी न ध्यान में रखना चाहिए। संस्कार काखर ऊपर होथे? तो संस्कार, लइका के संस्कार माँ बाप के ऊपर ले होथे, जाने गा? हव। तीन लोक 14 भुवन में जब किंदरिस ना, त कोनो बइठ के नइ किहिस। जेन माता हे, माता ह जन्मदात्री हे गा। अब जन्मदात्री कहूँ ओकर मृत्यु बन गे, त अउ कोनो राखी, है ना? पिता ह अग्नि के समान हो गे। तुलसीदास जी महाराज किहिस, जेन अमृत हे, तेन ह विष हो गे। जाने गा, अमृत घलो ह जहर के समान। कब? जब वह भगवान से दुश्मनी करिस तब। तो आदमी ला भगवान के प्रति प्रेम करना चाही गा, अइसे संकेत करथे। अउ अपन लइका ला कभी भी जेन ह धर्म के विरुद्ध म जावय, तइसना संस्कार नइ देना चाही। जाने गा, लइका ल धरा देन हमन, कुरिया म खुसरे खुसरे मोबाइल म काय देखत तेला का जानबे। मैं कहिथंव भाई, है ना? तो मोबाइल ह गलत चीज नो हे, लेकिन ओकर सही उपयोग किया जाए त, जइसे भात ला जादा खा डरे, भात ला जादा खा डरे, त वो अच्छा काम करही धन कइसे करही, नुकसान करही वो। हाँ, सियान मन कहे हे, खावय त पच जाय, अउ गोठियावय त जच जाय। ठीक हे, अउ नइ पचही त हाँ, हाजमोला सर, हाँ, त 12 बजे रात कन कहाँ हे, दुकान बंद हे। सियावर रामचंद्र की जय। आदमी ल ना संस्कार अइसे देना चाहिए, जेन संस्कार ह दुनिया ल दिखय। दू चीज हे लाला भैया, ठीक हे, वाणी म अउ पानी म, दूनों मनखे के चरित्र दिखथे, चित्र नइ दिखे गा, है ना? वाणी अउ पानी, ठीक हे, वाणी म घलो चित्र दिखथे अउ पानी म घलो चित्र दिखथे। अंतर का रहिथे? पानी म चित्र दिखथे, लेकिन वाणी म चरित्र दिखथे। सियावर रामचंद्र की जय। सकल एक बिगड़ जही न सियान, तो आदमी सांस लिही, अउ कहूँ चरित्र बिगड़ गे त, ठीक हे, ओनहा म दागी लग गे, ठीक हे, हाँ, त कोई बात नहीं, कांच लेबे बाबू, ओमा कहूँ नइ निकलही, त गूगल करा पूछ ले, "बाबा, एमा दागी नइ निकलत हे, का लगावां?" ठीक हे, त नाप तोल से पता करो कही हो। सियावर रामचंद्र की, ओमा देथे गा, है ना? ओमा नइ मिलही, मिसुल निकाल के वो दागी ह हट जही। अउ मान लो जाए उही दागी कहूँ चरित्र म लग गे, ठीक हे, हाँ, त ते कहूँ पान ठेला म खड़े रहिबे नहीं, त अपन मन के दुरिहा जही। ओती ल कहूँ ओकर चरित्रहीन व्यक्ति जात हे नहीं, त ए दू झन बइठे हे, तेन तहाँ ओकर हुदियाय शुरू होही। सही धन गलत हे? त मुंह से कुछ नहीं बोले गा, जाने गा, आँखी सब कुछ बोल देथे। ठीक हे, आँखी नहीं बोले, अंगठी घलो बोलथे, बोलथे धन नहीं। ये सब समझे के बात हे गा। समझ समझ के समझ को समझो, समझ समझ के समझ को समझना भी एक समझदारी है। और समझ समझ के समझ के ना समझे तो मेरे समझ में तुम ना समझो। सियावर रामचंद्र की जय। ये चरित्र ला सुधारे के आईना हे रामचरित मानस ह, जाने गा? हव, त उही ल कहत हंव गा, पानी म मनखे के चित्र ह दिखथे, लेकिन जब गोठियाथे वाणी म, त ओखर चरित्र ह दिखथे। तो राम के पाठ करथे तेन मन ह, जे राम के पाठ करथे तेन लइका ल कोई भी गांव के लीला वाले ल देख ले, ओखर तो रेंगना घलो ओसने हो जाथे। चांटी नहीं मरे, गोड़ तरी चांटी रहिथे, तेनो मस्त ओला गुदगुदी लागत रहिथे। कहाँ मरथे? ठीक है, अउ रावण के पाठ करथे तेन खुरस्ती रेंगथे। खोभिया के गा। हाँ, हमर गांव परसराम बने ना, त हमन बाजवट ले नहीं, अच्छा मजबूत वाला बाजवट ले रखन। हाँ, ओकर खड़ाऊ गा, एक पीठ परसराम कूदी त खड़ाऊ तो फांकी होगे, बाजवट नहीं टूटी। अब कैसे करे वो? सियावर रामचंद्र की जय। वो कहीं नहीं, सोझ से परती जो है। त खड़ाऊ हो पर गे तिरछा, एड़ी ऐसे खसक दी, त फलक गे होगा। अब कहाँ बनवई तेला नहीं जानो भाई, वो लोग खीरा थरवई तेन का था। सियावर रामचंद्र की जय। जेन ह जेखर चरित्र के अनुसरण करथे, रामचरित मानस म राम के जेन चरित्र के अनुसरण करथे, तेन ह राम के करथे, लक्ष्मण के करथे, तेन लक्ष्मण के करथे। बहुत कन चरित्र हे गा। कोई जरूरी थोड़ी है कि सिर्फ जानकी के चरित्र के अनुसरण किया जाए। माता कौशल्या घलो हे, कैकेयी घलो हे, त सुमित्रा घलो हे, नहीं? माता सुनैना घलो हे, त विदेहराज जनक जी घलो हे। लेकिन का करबे, दुए ठन ला देखथे, एक तो राम ला देखथे, एक तो रावण ला देखथे। हैं? राम के साइज छोटे होवत जाथे, रावण के साइज ह बढ़त जाथे गा। काबर? राम सहीच के मनखे बने रहिथे, रावण पैरा के बने रहिथे। सियावर रामचंद्र की जय। हाँ, रावण सहीच के रावण ला आज तक कोई नहीं जलाए, तेकर सेती आज तक रावण जिंदा हे। सियावर रामचंद्र की जय। ये बहुत सोचे के बात हे, जाने गा। जेन दिन ये बात हमन ला समझ में आही ना, तेने दिन रामायण सुने के अर्थ हे। जब भगवान के विरोध करबे, तो भगवान के विरोध करबे, तो मित्र घलो ह दुश्मन हो जाथे। मित्र करई सत रिपु के करनी, ता कहाँ विबुध नदी बैतरनी, अउ सब जग ताहि अनलहु ते ताता, अउ जो रघुबीर विमुख सुन भ्राता। है ना? माने भगवान के कहूँ विरोध जेन करिस, तब तुलसीदास जी महाराज कहाथे, मित्र करई सत रिपु के करनी, ता कहाँ विबुध नदी बैतरनी। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। सब जग ताहि अनलहु ताता। जो रघुबीर विमुख सुन भ्राता। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। तैं आए नहीं रे हो। तैं आए नहीं रे निर्मोही रामा, जिया तरसाए रे, नैना ला रोवाए रे, आंसू ह सुखा गे रे, तैं आए नहीं। तैं आए नहीं रे निर्मोही रामा, जिया तरसाए रे, नैना ला रोवाए रे, आंसू ह सुखा गे रे, तैं आए नहीं। धन भाग केवट चरण ला धोवय तोर। के धुर्रा बर तरसे नैना के चकोर रे, तैं आए नहीं, तैं आए नहीं रे निर्मोही रामा, जिया तरसाए रे, नैना ला रोआए रे, आंसू ह सुखा गे रे, तैं आए नहीं, तैं आए नहीं रे निर्मोही रामा, जिया तरसाए रे, नैना ला रोआए रे, आंसू ह सुखा गे रे, तैं आए नहीं। मेवा ल त्यागे बिदुर घर खाए साग। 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 खाए प्रेम के जूठा बोइर। खाए प्रेम के जूठा बोइर, सौरी के जागे भाग रे, तैं आए, तैं आए नहीं रे निर्मोही रामा, जिया तरसाए रे, नैना ला रोआए रे, आंसू ह सुखा गे रे, तैं आए नहीं। तैं आए नहीं रे निर्मोही रामा, जिया तरसाए रे, नैना ला रोआए रे, आंसू ह सुखा गे रे, तैं आए नहीं। आंसू ह सुखा गे रे, तैं आए नहीं। आंसू ह सुखा गे रे, तैं आए नहीं। श्यावर रामचंद्र की जय। जेन मितान रहिथे न, तेनो ह दुश्मन हो जाथे। कब? जब भगवान राम से, अउ समय घलो होथे गा, जाने गा? सियान मन कहे हे ना, समय समय के बात हे गा। समय बलवान, तो गधा पहलवान। श्यावर रामचंद्र की जय। भिल्लिन मन ह अर्जुन ल लुटतिस गा, हैं? फेर अब काय कहिबे, समय के बात हे, है ना? कभू कभू आदमी के मति फिर जथे ना, जाने गा, समय ले चूक जथे। अगर कहूँ मान लो जाए जयंता ह स्वीकार कर ले रहितिस भगवान के प्रभुताई ल, त आज अइसने किसम किसम के गोठ नहीं होतिस दुनिया में। श्यावर रामचंद्र की जय। हैं? तो भगवान के जेन विमुख जाथे, अउ जतका झन भगवान के विमुख गे हे, तेकर उदाहरण बहुत कन अभी मिलत हे। ओला मंच के बाद बताबो, श्यावर रामचंद्र की जय। यानी का जेन भी विमुख गे हे, भाई, आज तो एला मानत हस, है ना? अउ काली बात इही ठीक नहीं कहत हस, हाँ, ओकर परिणाम ह ठीक हे, एकदम तुरंत मिलथे गा। आगी में थूक के देख ना, फल मिलथे ते नहीं मिले? हाँ, वही कहत हँव मैं। अउ जेला प्रैक्टिकल करना होही, तुम कर लो भाई। हाँ, आदमी कहिथे गा, कइसे वइसे होही? त करके देख ना भैया, कइसे होही तेन ला। भाई, ते आगी के स्वभाव हे, ते जानबूझ के छूबे तभो जरही, अउ अनजान में छूबे, ए रात कन ए दे अंधियार हे, अउ गुड़ ला खाबे त। हाँ, देख भाई, कहूँ इहाँ लालपुर वाला मन ला करू थोरे लागथे कहत हँव अंधियार में। गुड़ के स्वभाव हे भैया, मीठ करना, है ना? भगवान के विमुख जाबे ना, तो गंगा नदी जेन हे, तेनो ह बैतरनी बरोबर हो जाथे, है ना? पीपे पीप के तरिया रहिथे कि भाई, अब कोन देखे हे, वो आदमी ला आज ले खोजत हँव मैं। फेर आज तक पता नहीं चले, श्यावर रामचंद्र की। ये दे, है ना? ता कहाँ विबुध नदी बैतरनी, है ना? अउ यमपुरी के नदी गा, गंगा नदी हमर इहाँ के, अउ देवलोक के सुरसरी कहिथन। लेकिन यमपुर के जे नदी हे ना, उही ल बैतरणी नदी किथे, जाने गा? अब तीन लोक 14 भुवन में कोनो बइठ नहीं किहिस, लेकिन जब नारद जी महाराज ओला देखे हे, ठीक हे, अउ नारद कोन हे? तुलसीदास जी महाराज लिखे हे, नारद देखा बिकल जयंता, लागी दया कोमल चित संता। ठीक हे। पठवा तुरत राम पहिं आई, कहेस पुकारि प्रणत हित पाई। ये जे सत्संग वाला बात हे ना लाला भैया, ये सत्संग के अलग महत्व हे गा। संगत कर ले साधु के, भोजन कर ले खीर, ठीक हे, अब बासा कर ले बनारसी म त मरना गंगा के तीर। हे? माने जेकर संगत करबे ना, तेसने ओकर संगत के हिसाब से पंगत अउ संगत के हिसाब से रंगत। ठीक हे। अब देसने देसने मन छेदरा काकर, कोन मनखे कोन हरिथे तेन ल तें बता मोला। ए ओन्हा छेदरा छेदरा रही, ठीक हे, त आदमी जान डरथे नहीं ओला, ओकर ओन्हा ल देखही त कही, हवे? सियान मन बताथे भाई, वो चार खेत म आदमी कहूँ नांगर ओती फांदे रहिथे नहीं, त बीड़ी सुगंध ल पा जाथे किथे। ले तो बताते हैं, अपन अपन एक संगवारी सब खोज लेथे भैया। हव, जाने गा? ओकर बर कहीं कहे ल नहीं लगे, बाकी आदमी सब समझदार हे। सियावर रामचंद्र की जय। हैं? उही हरे, संगत कर ले साधु के, भोजन कर ले खीर, खीर। अउ बासा कर ले बनारसी म, तो मरना गंगा के तीर। अउ संत के, तो संत बर तो सबो बरोबर हे गा। हैं, ओखर नजर म कोनो दरुहा गंजहा नहीं हे। ठीक हे, वो तो हमर नजर हे। हाँ, लेकिन भगवान ह सबके रचना अलग-अलग हिसाब से करे हे। ठीक हे, ये हाथ के रेखा सब ला बता देथे किथे भाई, अउ मस्तक के रेखा ह, उहू बता देथे, लेकिन संगत म उहू बदल जाथे। त गा, आज नहीं काली, जइसे तेहा जनम के चोरहा हे, कभू भगवान के नाम ला नहीं जाने, ठीक हे, रोज रोज ना तेहा धोती बंगाली पहिन, ठीक हे, माथा म चंदन लगा ले, रोज निकल, तेहा बदलबे चाहे मत बदलबे, लेकिन तोल देखही ना दुनिया वाले मन, तेखर नजरिया ह। कतको झन लगा, ओखर जात ह बाम्हन नो हे, तभो ले रोज रोज के ओखर आदत, रोज बिहनिया ले उठथे, नहाथे खोरथे, मंदिर म पूजा करथे, धोती बंगाली अपन लगाथे, किंदरत रहिथे। लोगन मन ओला महाराज किथे, सियावर रामचंद्र की जय। अम्मर झम्मर पीतम्बर पागा, चंदन लगाए महाराज कागा, पालगी महाराज होथे धन नहीं। कभू कभू तो अइसे हो जाथे, आदमी ह दुनिया ल देखावत हो अइसे कि करथे, लेकिन वो देखावत रहिथे तेन ओखरे जीवन म सहीच के उतर जाथे। सियावर रामचंद्र की जय। त देखावा भी करना हे त अच्छा चीज के कर ले। ए हरे ना, संगत कर ले साधु के, भोजन कर ले खीर, अउ बासा कर ले बनारसी म, त मरना गंगा के तीर। हमर गांव कुकील हवा वाराणसी म घर ले रहिस हे। जाने गा, 2-3 साल ले उहें रहिस हे। तिहार बर घर आई त हार्ट अटैक म इहें गए। अउ उती मरना सवार हो के गा, त तोर करम म लिखाए रही त, है ना? ते कोन कुल खूंट म जनम ले, तेखर से मतलब नहीं भैया, है ना? हाँ, वो तोर करम के हिसाब से तोर चरित्र के निर्माण ह होही। फेर का करबे, है ना? नारद जी महाराज जब देखिस ना जयंता ला, जाने गा, जयंता ला देखिस ना, त ओला दया लागिस गा। अउ संत मन के स्वभाव बड़ा सुंदर रहिथे लाला भैया। कइसे लगत रहिथे? एको झन संत ल भेंटे नहीं। अच्छा रहिथे, ठीक हे। अब आदमी संत सब बनथे, अउ संत दुनिया, संत के परीक्षा कइसे लेबे तें? एक झन सियनहा बइठे रहय, ओ गांव भर के मन कहय, एकर अतका संत माने शांत, जेकर स्वभाव शांत रहिथे तेने ह संत। अउ ओ सियनहा ल कहय, एक झन लइका ह, पालगी महाराज, खुश रहो। पालगी बाबा, खुश रहो। सात आठ पइत पाँव परिस त ओकर माइंड खराब हो गे गा। सियावर रामचंद्र की जय। हाँ, त अगर वो संत का नो हे, काबर ओकर हृदय में शांति, ठीक है, ये बहुत सोचे के बात है। एक झन संत गंगा ल नहा के आवय, एक झन लइका ओकरे ऊपर थूक दे, फेर नहाए जावय, फेर थूक दे, फेर नहाए जावय, फेर थूक दे, फेर नहाए जावय। तैं हम रहितेन त का करतेन, तेन ल बता। तैं का करते, तहीं बता न भाई। वो काखर लइका हे, पूरा भड़ौनी चालू हो जाती। सियावर रामचंद्र की जय। 99 पइत हो गे गा। वो थूकत जाय, वो गंगा ल नहा के आते जाय, आखिरी में लइका के थूक सिरा गे। सियावर रामचंद्र की जय। अगा मुंह चपचपा गे, आखिरी में आके नहीं ओकर चरण में गिर गे। तोर पाँव परंव बबा। त अतका पइत में तोला गुस्सा नहीं आइस गा? त वो सियान कहा, वो संत ह, अब मोला गुस्सा आवत हे कहिस। काबर? मूरख नहीं तो, अतका जुहर ले थूके हे, अतेक जुहर ले थूके हे, एक पइत अउ थूक दे रहिते, काय जातिस तोर? 100 हो जाय रहितिस। काबर त हर पइत थूकत रहे हे, त मैं गंगा नहाए के फल ला पावत रहे। 99 पइत हो गे रहिस हे, एक पइत अउ थूक दे रहिते, त शतक मोर आज आजे पूजा हो जातिस। सियावर रामचंद्र की जय। हैं? 3 महीना अउ 10 दिन के पूर्ति एके दिन में गंगा नहा डरे। सियावर रामचंद्र की जय। त उही ल मैं कहिथंव गा, हमर देखे के नजरिया ह अलग हे। ठीक हे, सब ला भगवान ह नजर अलग-अलग दे हे, जाने गा? सबके अलग-अलग हे, लेकिन साइज सबके एके हे। दृष्टि ह एके हे, लेकिन देखे के दृष्टिकोण ह अलग हे। सियावर रामचंद्र की जय। जइसे कि एके झन मनखे ल ए मेर खड़ा कर दे, एके झन ल, त तोला पूछत हंव मैं, हाँ, ओ मनखे ह, अब एक झन लाइन से सब आदमी रेंगावत जा, त एके ठन नता बनही हो। जेकर कका रही, तेन पाँव परत हंव कका। फेर दूसरी आदमी समधी जोहार ले, कही धन नहीं कही। दूसरी, हाँ, ममा नमस्ते को, कही धन नहीं। ओतके जोर कहूँ बहुरिया ना कथे तो मुंह ल ढांके ल पड़ जही, पूरा ससुरे हो। आय धन नो, के ठन नता होगे। हाँ, एक आदमी के पीछे के ठन रिश्ता बनथे, जानत हे? 14 रिश्ता बनथे। सियावर रामचंद्र की जय। एक आदमी के प्रति 14 रिश्ता बनथे। तो मोर कहे के मतलब हे गा, दृष्टि अलग-अलग हे, है ना? दृष्टि सबके एके हवय, लेकिन आदमी के दृष्टिकोण अलग-अलग हे, है ना? नजर ह एके, लेकिन देखे के नजरिया ह अलग-अलग हे। कोनो कवि बहुत सुंदर लाइन लिखे हे, नजरें बदली, नजरें बदली तो नजारे बदल गए। यानी अलग भैया, नजरें बदली तो नजारे बदल गए, है ना? और कश्ती बदली तो किनारे बदल गए। सियावर रामचंद्र की जय। सीधा सीधा बात हे गा। अच्छा, सब चीज के विकास होथे। ये पुतरी जे रहिथे ना, चीनी ये बांटी असन का, करा बांटी असन, वो नहीं बाढ़े का? नहीं बाढ़े ना? बाढ़तिस त लट्टू बरोबर हो जातिस गा। अंधियार में आदमी को ऐसे जातिस, पर्दा उर्दा में घांसरा जातिस पुतरी ह। हाँ, इति ले पानी निकल जातिस, सियावर राम कैसे जाम? ओला बड़ा सुरक्षित बनाए हे। कतको तेज रफ्तार में होतिस हवा, वो कचरा उड़ावत टप ले मुंदा जाथे वो। उही सोचथंव का सब इंद्री खुल्ला हे, आँखी भर के एक ठन कपाट, है ना? हाँ, तब ओला आदमी गाथे, "ते कैसे उड़ाए रे मैना?" ठीक है, अब ये पिंजरा ले बैरी बना के कोनो कोनो सियान मन कहिथे, एखर जीव ह आँखी कोती छूटे, तइसे लागथे बाबू। सियावर रामचंद्र की जय। हैं, इतना बड़े बड़े इंजीनियर गा, आँखी कोती छूटिस हे तो तोप ताप के नहीं राख लेतिस गा। नहीं राखे सकत भैया, सियावर रामचंद्र की जय। भजन बिना होई। सही कहिथों भैया तोला, तोर सुंदर नर्तन चोला, सही कहिथों भैया तोला। श्याम लगा के राम लगा ले, सरिता अतुल। ध्यान लगा के राम लगा ले, सरिता अतुल। भजन बिना होही जिनगी बिरथा तोर। भजन बिना होही जिनगी बिरथा तोर। सुंदर नर्तन चोला, सही कहिथों भैया तोला, तोरे सुंदर मिले रे संगी, एकर मोल न तोले। ठीक, ठीक। संत सुजान के नर्तन काया कहिथे बड़े अनमोले। घेरी बेरी नइ मिले रे संगी, एकर मोल न तोले। कोसा कीरा सही अरजी तन तो। कोसा कीरा सही अरजी तन तो। थोरके दिन के हे संसार, सब उड़ जाही ये हंसा। थोरके दिन के हे संसार, सब उड़ जाही ये हंसा। कइसे मारे तैं हा लबारी, घेरी बेरी ओसरी पारी। माया के जाला मा जपे रे माला, जीवा छूटे गे तोर। माया के जाला मा जपे रे माला, जीवा छूटे गे तोर। भजन बिना होही जिनगी बिरथा तोर। भजन बिना होही जिनगी बिरथा तोर। तोरे सुंदर नर्तन चोला, सही कहिथों भैया तोला। तोरे सुंदर नर्तन चोला, सही कहिथों भैया तोला। ध्यान लगा के राम लगा ले, सरिता अतुल। ध्यान लगा के राम लगा ले, सरिता अतुल। सियावर रामचंद्र की जय। जय। तो जेन मन संत रहिथे ना, ओला कोनो प्रकार के टेंशन नइ रहय, जाने गा? अउ जेन ला टेंशन रहिथे ना, तेन ह संत। एक झन सेठ अउ एक झन संत एके ठन ट्रेन म सफर करत रहय ओमन ह। तो बोलिस ओ सेठ, वो देख देख के गा, "इसने कहूँ चालू छाप होही?" कहिके। तो बोले, "महोदय, आप मन कहाँ जात हो अभी?" वो सेठ बोलत हे, "कहाँ जात हो?" तो बताथे, "हमन तो, मैं हरिद्वार जात हूँ।" "ठीक, ठीक, त आप मन एसी वाला सीट एकदम बुक करवा के जात हो, तो आप मन ला तो कैलाशपुरी में रहना चाहिए, ट्रेन when में सफर वफर नहीं करना चाहिए ऐसे।" तो संत ह चुपचाप सुनत रहय, वो बहुत लंबा लंबा दिन बड़े बड़े। ओकर बाद भी संत कलेचुप सुनत, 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 आखिरी में संत किहिस, एक साधारण मनुष्य अउ संत में अंतर होथे, तो का अंतर होथे? त तोला देखाहूं, बेरा होही तइसे किहिस। एक ठन स्टेशन में उतरिस ना, स्टेशन में उतरिस, तो स्टेशन में उतरे के बाद दूनों झन चल चाय पिए ल अइसे कहिके नहीं, संत ह नहीं, जाने गा, गजब दुरिहा म लेगे ओला गा, गजब दुरिहा म गिस ना, त ट्रेन के हारन परिस अउ ट्रेन ह छूट गे। अइसने महूं कहत हंव, त सही म ट्रेन ह छूटथे? ट्रेन ह नहीं छूटे भइया, ट्रेन ह चल देथे। छूटथे कोन ह? आदमी छूटथे। त दूनों झन छूट गे, ट्रेन ह निकल गे। अउ जतका सेठ के पइसा कौड़ी रहय, तेन उही म रहय, गाड़ी म। ठीक हे। त ये बोम फार के रोवय गा। तो संत ह सेठ ल कहय, "हाँ, तो मैं बतावत रहेंव सेठ जी।" त वो बताओ, संत के गोठ ल सुनही गा। चुप होइस न, तब संत किहिस हे, एक साधारण मनखे अउ संत म अंतर अतके कन हे। काबर, जतका कन तोर सामान ओमा छूटे हे, तैं देखे हस, ओतके कन सामान मोरो ओमा छूटे हे, है ना? त दिखब म एके भले दिखथे, लेकिन तोला ओखर से जादा प्रेम हे, तोला ओखर से मोह हे, है ना? वो तोर से छूटिस त तोला अतका कन तकलीफ होइस हे, लेकिन मोर सामान छूटिस त मोला तकलीफ हाँ, इही संत के स्वभाव हे। जाने गा, दुनिया बर ओकर बर जादा मोह मया, है ना, मिलही त ककरो से अतका जादा प्रेम करही त बहुत पुराना रिश्तेदार हे का। ठीक हे, अब ओकर से ओला कोई स्वार्थ नहीं रहे। अउ जब भी कोनो ला बात करही संत मन ह, तो परहित के कारण ही बात करथे। हमन बात करथन त स्वार्थ म करथन। धान पान लुआ गे जी, अइसे के, हाँ, लुआ गे। दू दिन मोरो लुए लगते भाई, स्वार्थ हे धन नहीं हो, हैं? दुनिया में हमन स्वार्थ बर जीथन, अउ जेन संत हे, अउ संत मन ह, है ना, तो परमार्थ बर मरथे। आखिरी में जब मिलिस, त पूरा कहानी जयंता बताय हे ओला। त तैं कइसे नहीं किंदरत हस जी? तब बताइस जयंता ह, अरे दइसे दइसे अलहन कर परेंव गा, है ना? देवलोक के वो सब झन भगवान राम के दर्शन करे बर जात रहिस हवय, है ना? महूं गेंव, परीक्षा ले बइठेंव, राह तो सहीच के भगवान हे, धन मनखे हे, है ना? माता जानकी के चरण म चोंच मार के भागे हंव, उही मेर के ना सीख ला धनुष बाण बना के जब छोड़िस ना, त पाछू मेर देखे लक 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 पाछू म। हाँ, शरीर गजब तिपत महाराज। त एती कहाँ गे रहे? अरे जान दे, मैं ब्रह्मा जी करा आ गेंव, शिव लोक ले आ गेंव, इंद्र लोक ले घले आ गेंव। घर म गिस त दाई वो दिखिस त दरवाजा लगा दिस। महतारी हे, तेन मौत के समान हो गे। अउ सही म जयंता ल गा कोनो बइठ नहीं किहिस लाला भैया। अभी हमर देख गाँव मन म गा, अब्बड़ दिन म, दू चार दिन म जाबे ना, तो माता राम मन पूछ देथे घलो, "कहाँ गे रहे मनीराम?" "वाह, तो बस्तर कोती चल दे रहेन दाई।" "अच्छा, नहा डरे हो गा?" "नहीं नहाए हन।" "हाँ, नहीं नहाए हन, त चार बूंद पानी छींच ले, अब मटहा मखना त एक कौरा चीख ले।" सियावर रामचंद्र की जय। है ना? हमर इहाँ कहिथे, जेन ला चिन्हे नहीं हे ना, तेनो ला एक लोटा पानी, अउ मुंह भर पानी, अउ इही हर मानवता के निशानी, जाने गा? लेकिन जयंता ल कोनो पानी त पानी बइठ नहीं किहिस। अउ तुलसीदास जी महाराज कहे हे, "आवत ही हरषै नहीं नैनन नहीं सनेह, अउ तुलसी तहाँ न जाइए कंचन बरसै मेह।" जेन में प्रेम नहीं हे ना, वो सोन के बरसा होत हे तिहों। ठीक हे? हम माता राम मन ला काय कहिबे भैया, ओमन तो नहीं चिन्हे तभो। तोर फूफा ससुर के, ओकर ससुरार के ना, ओकर छोटे बेटी के, तेरे गांव काय नसी की दी, वो का रिश्ता हे, तेन ला नहीं जाने। या हाँ, अब्बड़ दूरिहा लाए कि जो एक लोटा पानी, ओती पाँव परत, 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 परत न। पूरा ससुर तेकरो पाँव पर दी, ममा ससुर के घलो पाँव पर दी। भीतर म गिस त ओकर सास किथे, ओ दू झन माई ओ डेरगा बइठे रहिस, तिखर थोरे पाँव परे हचो। एक झन करिया कर रहिस हे चेनवा, एक झन गोरिया कन चश्मा लगाए रहिस तेखर। उंखरे मन तो पहिली परे हे। त बताथे, है ना, ओ चंदन लगाए रहिस ना, मुंडा बानी रहिस हे, तेने तोर ममा ससुर हे। अउ बिलवा कन चेनवा बइठे रहिस ना, हाँ, उही तोर पूरा ससुर की, त हम का जानन दई, का जानन, त जान ना उही ला। सियावर रामचंद्र की जय। पहिली जान, तेखर बाद मान, तेखर बाद पिसान ला सान। अब बन गे ते का कटोरी, इहू डहन नान। सियावर रामचंद्र की जय। बिना जाने मानना नहीं चाहिए। बहुत उदाहरण हे भैया। जयंता जानिस का? नहीं जानिस। परीक्षा ले बइठी। माता जानकी जानिस? उहू नहीं जानिस। ठीक हे, मान बइठी। मान लो जा जयंता जानतिस, जो तीन लोक 14 भुवन के स्वामी हे, है ना? जेकर कृपा ले 12 घंटा चंदा जलथे, 12 घंटा सूरज जलथे, सूते बर धरती, ओढ़े बर आकाश, नंदिया म अमृत कस पानी, मनखे के जिनगानी। जाने गा? त वो उसने करम करतिस जो नहीं करतिस, वो नहीं जानिस, मनखे के मान बइठी, त वो गए। ठीक हे, माता जानकी हे, साधु आया, साधु आया, साधु आया। त कइसना टाइप के साधु आया? अक्कल नहीं लगिस होही गा। नहीं भांचा? भाई, अतका अतका झन बइठे हे ने दे। जइसे छेरछेरा मांगथन, इधर आबो कहे रहे, अर्जुन भांचा ल कहे रहे, छेरछेरा मांगे ल आबो कहिके। त उही कोती नहीं, हमरे गांव जबर जनिक हे। तीन झन तो बोरी धरे हे। उमन साइकिल नहीं, हमर त ऑटो म वहां धर के किंदरत रहे। अब उही जादा कमाई बड़े गांव म होवत हे। लालपुर म कहाँ अब वइसे हो गे। सियावर रामचंद्र की। उही मैं सोचत रहेंव गा, बीच खार म वहाँ जंगल में एक ठन कुटिया। ठीक हे लाला भैया, अब वो जंगल में कोन वो मांगे ल गे रिहिस होही गा? एक ठन चाउर ला। एला माता जानकी सोचना रहिस, धन नी सोचना रहिस हे? बोरबाली में हमन नहीं जान भैया। कोनो जाथे बोरबाली में तुंहर गांव में? छेरछेरा, अइसे कहा जाथे का कोनो? तुंहर गांव वासु? ए गुंडा मन के गांव जात होही। तुंहर गांव में? हैं? हाँ, सब अलग-अलग गांव के गा, गुर्रा के, एक गैतरा के, हमन दू झन करमदा के, एक चिचपोल के, ओकर जदी पुस्ता हो सकथे इंखर गांव में। उही ल मैं सोचथंव गा, आदमी बोरबारी में छेरछेरा मांगे ल नहीं जा, छेरछेरा कूटे ला, तो जंगल में गे रिहिस होही गा, मांद बैठिस। साधु आया, साधु, त पहिली जान ना दाई, पहिली जान, तेखर बाद मान। जेन जेन जाने बिना माने हे, तेने तेने मन धोखा खाए हे। सियावर रामचंद्र की जय। ओके, हरिद्वार के बात बतावत हंव लाला भैया, उहां गे हे तेन मन जानत हे। कोई भी लइका मन, नान नान लइका मन स्कूल जाए के पहिली वो चंदन धरे रहिथे, चंदन ला लगा दी, 20 रुपया दे, का जी के चंदन लगउनी कहिथे। त मैं तोला बोलेच नहीं हंव बेटा, त चंदन तो लग गे, ते बोल त मत बोल, पैसा ल निकाल, नहीं पाप परही। ये घटना आज भी घटथे, जाने गा? हो, एक झन लइका कहीं के नहीं मिलिस त अइसे माँ चंदन ल माटी ल उठे चुही मेर के चंदन लगा दी, 15 रुपया निकाल बाबा कहाथे। का जी के जी, चंदन लगाए होते का, रहते तिही मेर के माटी लगाए हे जी। त वो लइका अक्कल बतावत सियनहा ला। देख बाबा कहिस, हरिद्वार के माटी घलो ह चंदन हे, अइसे कहाथे। बाबा कहिथे, "ओ हो, बहुत बड़े ज्ञानी के संगत में पड़े हंव।" इहां के कण कण में भगवान बसे हे, इहां के माटी घलो चंदन हे। बाबा कहिथे, "हाँ, वे माटी घलो चंदन हे, अउ तोर बाणी के मोर बहुत बहुत अभिनंदन हे।" अइसे कही, उही मेर के एक ठन बेंगवा ल धरिस, अउ ए थमा दिस, लागत गाय धर। जाने गा? अउ वो दूनों हाथ पसर में झोंकत। बाबा कहिथे, "लागत गाय पसर में हमाही बाबू।" लागत गाय पसर में नहीं हमावय। बेंगवा ल छोड़िस गा, त वो लइका का कहय? "हैं, तुम फदीता करते हो मेरा?" अइसे कहय गा। "फदीता करते हो।" बेंगवा कभी कैसे लागत गाय हो सकता है, अइसे कहय वो। सियनहा कहिस, जब इहां के एक एक ठन माटी चंदन हो सकथे ना बेटा, जब इहां के माटी चंदन हो सकथे, त बेंगवा घलो लागत गाय हो सकथे, कहि दिस सियावर रामचंद्र की जय। त ये फॉर्मेलिटी भर ताय भैया, है ना? वो सहीच की चीज कुछ नो हे, सियावर रामचंद्र की जय। है ना? एक संत जब जीवन में आथे, अब मिला के देखो प्रसंग के भाव, हरि का मिलना सहज है और संत का मिलना दूर, और संत मिले तो हरि मिले, है यह बात जरूर। है ना? तो संगत के का का फल होथे? तो बताएंव गा, पारस परस कुधातु सुहाई, है ना? तो बताएंव ना, संगत से गुण आत है, संगत से गुण जात। एक चीज अउ, हमर संगत वाला बात निकलथे त मोला देखे बर सुने बर मिलथे गा। उंखर संग में झन रंगे करते हैं। देख का बोलथे आदमी ह। ओखर दाई ददा मन समझावत हे, वो मनी मन के संग में झन रंगे करते हैं। काबर? वो गांजा उंजा पीथे बेटा। दरुहा बानी, मनी मन के संग में झन रंगे कर। त अपन संस्कार ऊपर ओला विश्वास नहीं है ना, जबकि वो गंजहे मन के संग में अपन लइका ल ढीलना चाहिए। जात रे, मन गांजा उंजा पीथे रे, तोर संगत में सुधरही रे। अइसने कोनो किथे? ये बहुत सोचे के बात है। आदमी हमेशा कही, "अरे, वो दरुहा मन के संगत में लइका बिगड़ जही।" त तोर लइका ल अइसे संस्कार देन जी, तेन वो दरुहा मन ह सुधर जाय, सियावर रामचंद्र की जय। माने गड़बड़ी कामा हे, त तोरे सोन म खोट हे। हैं? कतका कैरेट के सोना हे? 22 कैरेट के। त 24 कैरेट के रेट में कइसे जाही हो? आज बिलासपुर के सोना ल बलौदा बाजार में बेचबे त नहीं लेवय। ते ह सरगांव के ना माखन भाई, कहा था मैं, सरगांव के चांदी लाते हैं, बलौदा बाजार में बेच के देख। अइसे सुर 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 मारही तोर जम्मो चांदी रही तेन सबो करिया जाही। सियावर रामचंद्र की जय। है ना? माने चांदी करियाना नहीं चाहिए, है ना? कांदी कस हरियाना चाहिए बोले, चमक आना चाहिए। है ना, धन करियाना चाहिए। अउ मैं जतका जगह देखथंव, कोई मोर गांव में त अब्बड़ जगह बहू बेटी मन आए हे, इहां गेन त हमर चांदी के नहीं, एकदम हल्का होगे कहिथे गा। त तोर मइके के चांदी ओसने करियाही बानी माताराम। हाँ, चांदी लेना हे ना, एक ठन हमर गांव में कहावत चलथे लाला भैया, सब गांव खाए त करमदा के नहाए। पूछ लेबे कि मैं सबो जने, अब काबर इसने कहिथंव त नहीं जानंव, एक झन मैं उही ल कहत रहे हंव। तो हमर गांव में ना एक जुहर भी खाथे जेन बहू बेटी नहीं। हव, जेन मन उहां दुहू बेटी उटी तेन बात बतावत हंव मैं, हर हिंसा दे सकथव। उहां जतका बेटी माई जाथे ना, तेन मन एक जुहर खाथे, तेनो मन हरिया जाथे। ठीक हे, करिया रहिथे तेन मन ह गोरिया जाथे, अउ बिरबिट रहिथे तेन मन उजरा जाथे। सियावर रामचंद्र की जय। हाँ, एकर बहुत बड़े महत्व हे गा। कभू कभू कोनो कोनो कतको खात रहिथे, तभो नहीं कहिथे। छोटकी ल देखथंव गा, एकर रोह रोटी नहीं धरत कहिथे। काबर? काबर नहीं धरत? हाँ, अंग नहीं लगत हो लगा, जाने गा। ये बहुत सोचे के बात हे। माने संगत के हिसाब से आदमी के जेन स्वभाव हे, एमा परिवर्तन आथे। कब? अगर वो संत हे, तो निश्चित बात हे, तोर जीवन में परिवर्तन आही, अउ वो संत नो हे, तो परिवर्तन नहीं आवय। जयंत जब देखिस नारद जी महाराज जेन हे, तो नारद जी महाराज देखिस ना, तो कि तुमन तीन लोक 14 भुवन म ते काबर किंदरत हस जी? तो गलती काखर करे हस? राम के। तो जेखर गलती करे, तो माफी काखर करा मांगना चाहिए तोला? ठीक हे, जेखर गलती करे हे, तो माफी ओकरे करा मांगना चाहिए। लाला करा गलती करके वासु ल I am sorry किहे बनही, वो बनबे नहीं करे हो। नारद जी महाराज कहिस ओला, कलेक्टर के गलती करके बाबू ते कंडक्टर करा बचा ले, अइसे कहिबे ना तो बचाने वाला नहीं हे, है ना? भगवान राम जेन ह दुनिया के मालिक हे, ओखरे शरण म जा, ठीक हे। जब ओखरे शरण म ओला भेजिस ना, त ए दरी जयंता ह अपन सहीच के स्वरूप ल धरिस। अउ ए दरी जब गिस ना, त ए दरी पहिली ल हाथ जोड़े रिहिस हे, त्राहि माम, त्राहि माम, त्राहि। काबर जानथस? पाछू कोती ले अग्नि बाण छोड़े हे, अउ आगू कोती ले, तब का होही ओकर? हाँ, बाबा इधर का हुआ ना, सियावर रामचंद्र की जय। भेजिस जब, अब जयंता भगवान राम के शरण में आइस। आतुर सभय गहे सिपद जाई। आतुर सभय गहे सिपद जाई। त्राहि त्राहि दयाल रघुराई। त्राहि त्राहि दयाल रघुराई। त्राहि त्राहि दयाल रघुराई। प्रभु त्राहि माम, त्राहि माम, त्राहि माम, त्राहि माम, त्राहि माम। जाने गा? भगवान राम देखिस ये जयंत हरे कइसे लागथे, है ना? देखिस ना, त ओला कहिथे, या जयंता, आ बइठ, बइठ, बइठ। कति बर ले आगे जी, कउखन किंदर के? अब ओला का पूछबे ले तो, अइसने बोलत हे त। ठीक हे, कोनो आदमी ओती ले जर के आवत हे, अउ हाथ अंगठी ओकर कहूँ भरभरावत हे, अउ ओला पूछत हे, बने बने जी, मनीराम, अइसे कहिके, तो सोच बताही हो। भगवान राम का, बइठ, बइठ। अभीचे तो आ रहे जी, जयंता, आ रहे हों प्रभु। त फेर अभीचे कइसे आगे जी? कहाँ गे रहे हे? कहाँ गे रहे हे? जयंता कहे, प्रभु, भगवान राम पूछिस, त पहिली काबर आ रहे हे जी? तो बताई, जयंता कहे, पहिली मैं आपके जेन प्रभाव तेन ल देखे ल आए हों कहिस गा। प्रभाव गा। त कतेक हे जी मोर प्रभाव? प्रभाव माने पहुंच, है ना? कोनो मेर पुलिस वाला मन रोक लिस, हेलो, अरे उसको छोड़ दो, मेरा आदमी है, ये हरय प्रभाव, है ना? जइसे मंडल ह बने मरहा बानी दिखथे, ठीक हे, अउ ओकर प्रभाव कतका कन रहिथे? सियान मन कहे हे, मंडल ल मरहा झन जाने, अउ कांटा ल सरहा झन जाने। काबर? मंडल ह गा भले माछी नी मारे सके, लेकिन हाथी ल धरवा देथे। अउ कांटा, सरहा कांटा भांचा, हाँ, एड़ी म गड़ गे, कभू-कभू गोड़ ला कटवाए लग जाथे। सियावर रामचंद्र की जय। है गा? वो सरहे कांटा हे कहाथे, हाँ, तो गोड़ ला घलो सरो देथे वो। भारी घोल देथे गा, हैं? अउ घाल देथे घलो, अउ घोल देथे। सियावर रामचंद्र की जय। हाँ, ये बहुत सोचे के बात हे। त उही ल किहिस गा, त पहिली काबर आय रहे हस? त मैं ह आपके प्रभाव देखे ला आय रहेंव किहिस। ठीक हे, अब काबर आय हस? आपके स्वभाव देखे ला आय हंव किहिस। तीन लोक 14 भुवन म किंदरिस गा, त आपके प्रभाव तीन लोक 14 भुवन म हे महाराज। त अब का देखे ला हे? त आपके स्वभाव ल देखे ला आय हंव किहिस। त भगवान के स्वभाव कइसने हे? त भगवान भोलेनाथ शंकर बताय हे, कोमल चित अति दीन दयाला, कारण बिनु रघुनाथ कृपाला। अउ बिन कारण के दया करइया सिधवा ओ भगवान ला। भगवान ला। छोड़ के जे जीव जगत म जपथे भजथे अउ कोनो आन ला। पार्वती ओ जीव हे अभागा परे हे मोह के चक्कर म। चक्कर म। अउ जनम जिनगी घरघुंदिया कस घुर जाही विपत के झक्कर म। निमगा कोमल चित गा। ठीक हे। त निज कृत कर्म जनित फल पायेंव, अब प्रभु पाहि शरण तकी आयेंव। है ना? तोरे शरण म आय हंव प्रभु, अइसे किहिस। अब भगवान राम जब ओकर वाणी सुनिस ना, त सुनि कृपाल अति आरद बानी। ठीक हे। अउ एक नयन कर तजा भवानी। कभू-कभू आदमी हे, कोनो-कोनो लइका मन अइसे गोठिया देथे एकदम। पाँव परत हंव कका, दे दे न गो, 50 रुपया खंगत हे, अइसे कहिथे त। नइ देबे नहीं तेनो, जा रे, किलौली करत हे, तइसे नइ हो जाथे गा। आरद बानी से जब बोलिस जयंता ह ना, जाने गा, तब भगवान राम किहिस, ओम जय जगदीश। अउ एक ठन आँखी ला कोचक दिस, सियावर रामचंद्र की जय। वो देखा, एक नयन कर तजा भवानी। तब ले कौआ मन ह नहीं, देखबे ते ह। दिया के बाती ल देखथे कौआ, सोझ बाई नइ देखय। हैं? अइसने देखही वो। अच्छा, देन कौआ के देखे कि भी फरक नइ परे वो। जाने गा? हव। का गोठियाबे भइया, अभी उड़ाथे तेनो मन कौएच हे। हैं? अउ गरुड़ जी महाराज के पास म जेन ह भगवान के कथा ल कहे हे, तेनो ह कौएच हे वो ह। जाने गा? ये जेन मोह हे ना, मोह, जाने गा? मोह इही आदमी ल हंसवाथे, मोह आदमी ल रोवाथे। जाने गा? किन्ह मोह बस द्रोह, है ना? अउ यद्यपि तेहि कर बध उचित हे। मोह के बस म वो द्रोह कर डरिस गा। अगर ओकर वध भी कर देतिस त वो उचित रिहिस हे, हैं? लेकिन का करबे, प्रभु छाड़ेव करि छोह, अउ को कृपाल रघुवीर सम। माने भगवान राम जइसे कृपालु ए दुनिया म अउ कोनो नइ हे। भगवान भोलेनाथ शंकर कहय, भगवान चाहतिस त ओखर वध कर दे रहितिस, हैं? है ना? अइसन ये सोरठा म कहिथे। सियावर रामचंद्र की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।